होरी हा फांस डारे तोला, राम के भजन गा ले तर जाही तोला। माया के डोरी हा फांस डारे तोला, राम के भजन गा ले तर जाही तोला। संतन के मेला में आके समा जा, दू दिन के जिनगी हे, आ जल्दी आ जा। तोर मन के मंदिर मा सिया राम ला बसा लेना। तैं होगे नादानी रे, मोह माया में भुलाए ना। सौंपत हंव तोला, रखबे जतन के गा हिरदे मा एला। राम भजन गा ले सौंपत हंव तोला, रखबे जतन के गा हिरदे मा एला। चल सुघर जिनगी मा हरि गुण गाबो, ए नर्तन टोला ला सफल बना। तोर मन के मंदिर मा वो सिया राम ला बसा लेना। तैं होगे नादानी रे, मोह माया में भुलाए ना। सुन ले मोर संगवारी, आजा प्रभु के दुआरी। सुन ले मोर संगवारी, आजा प्रभु के दुआरी। उठत बैठत भइगे हरि गुण गा ले, ए मन के मंदिर मा सिया राम ला बसा लेना। तैं होगे नादानी रे, मोह माया में भुलाए ना। लखन सिया राम चंद्र की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। मानस रूपी मान सरोवर में गोता लगाने वाले परम पुरुष। सबसे पहिली लिखे हानि, बोले हानि काकर होइस? लाभ लेने वाला रहिसे अयोध्या के मन ह राम राज्य के, राम ह राजा बनही, अउ राम ह राजा बनही त हमन ह राम राज्य के सुख प्राप्त करबो। ओ मन ह लाभ लेने वाला रहिसे, लेकिन ओ लाभ ओमन ल नी मिलिस। लाभ कोन ल मिलिस? बोले लाभ मिल गे जंगल के मन ला। ओ कोई भी ऋषि मुनि महात्मा मन कभू नी सोचे रहिसे कि हमन ला भगवान मिल जही, परमात्मा के दर्शन हो जही, अउ परमात्मा हमन ला दर्शन दिही। ये हा जंगल के मन नी सोचे रहिस। कोल भील मन ला लाभ मिल गे, अउ अयोध्या के मन ला हानि मिल गे। हानि हो गे ओकर, राम राज्य के लाभ लेना चाहत रहिसे। हानि अउ काकर हो गे? बोले हानि हो गे समस्त निशाचर मन के। भगवान जब जंगल में गिस अउ जंगल में गिस तो प्रतिज्ञा करिस, निश्चरहीन करौं महि भुज उठाय प्रण कीन्ह, अउ सकल मुनिन्ह के आश्रम जाय जाय सुख दीन्ह। हानि काकर होगे? बोले हानि जतका निशाचर रहिस तेकर मन के हानि होगे। हाँ, ओकर मन के हानि होगे। लाभ कोन ला मिल गे? बोले लाभ मिल गे जंगल के कोल भील मन ला, लाभ मिल गे ऋषि मुनि महात्मा मन ला, ओकर मन के लाभ मिल गे। हानि, लाभ, जीवन, बोले जीवन कोन ला मिलिस? जीवन कोन ला मिलिस? बोले जीवन मिलिस माता सीता ला। हाँ, माता सीता ला जीवन मिल गे। एती ल देखो न, मोर कोती ल वो। हाँ, माता सीता ला जीवन मिल गे। बोले कइसे जीवन? माता सीता कहिस, परमात्मा राम स्वामी, आप मोला छोड़ के जात हो प्रभु, अब आपके बिना मैं अयोध्या में कइसे रहूं? अरे जइसे मछली पानी के बिना नहीं रह सके, जइसे फनी बिना मनी, मनी के बिना सर्प नहीं रह सके, वइसे मैं एक पति के बिना पत्नी के का अस्तित्व हे? माता सीता, बाबा तुलसीदास जी लिखे, जिय बिन देह नदी बिन बारी, तैसिय नाथ पुरुष बिन नारी। माता सीता ला अपन संग में भगवान राम रख ले। माता सीता ला जीवन मिल गे। माता सीता कहिस, नाथ, यदि ते मोर से बिछड़ जाबे, ते चले जाबे, त मोर जीवन इहाँ अयोध्या में रहते रहते मोर जीवन समाप्त हो जाही। माता सीता ला जीवन मिल गे। हाँ, अउ जीवन कोन ला मिल गे? बोले, जीवन मिल गे समस्त जतका ऋषि मुनि महात्मा मन, वो जतका निशाचर रहिस, तेकर भय से त्रस्त रहिसे, दुखित रहिसे, ते ऋषि मुनि महात्मा मन ल जीवन मिल गे। हाँ, ओ मन ल जीवन मिल गे। माता सीता अउ समस्त ऋषि मुनि महात्मा मन ल जीवन मिल गे। मरण काकर होगे? बोले, मरण होगे दशरथ के, मरण होगे निशाचर मन के, मरण होगे रावण के। जीवन, मरण, जस, जस कोन ल मिल गे? बोले, जस मिलिस लक्ष्मण जी महाराज ला। लक्ष्मण ला जस मिल गे। लक्ष्मण कथे, प्रभु, आप 14 साल बर बनवास जात हो राम। अरे मोर तो माता पिता, मैं अपन माता पिता कोई नहीं जानो। जाने नहीं माता पिता काहू, तिहिच मोर माता, तिहिच मोर पिता, अउ मैं कोनो माता पिता नहीं जानो। माता सुमित्रा कर आज्ञा ले बर गीस, तो माता सुमित्रा कहि दिस, लक्ष्मण जात हस, अउ राम बनवास जात हे तो काकर बर जात हे, पता हे तोला? राम बनवास जात हे, तोहरे कारण राम बन जाही, तोर कारण भगवान राम ह बनवास जात हे, जा ओकर सेवा करबे। तो लक्ष्मण जी महाराज ला जस मिल गे, जस। हाँ, अउ जस कोन ला मिल गे? बोले, दशरथ जी महाराज ला जस मिल गे। कइसे जस मिल गे? दशरथ जी महाराज प्रण करे हे, रघुकुल के एक नियम हे, रघुकुल रीति सदा चलि आई, अब प्राण जाई पर वचन न जाई। दशरथ जी महाराज, रघुकुल के नियम हे, ये प्राण भले चले जाए, लेकिन वचन ह खाली नहीं जाना चाही, मिथ्या नहीं जाना चाही। अब वचन करे हे, कैकेयी ल दू ठक वरदान दूहूं कहिके आशीर्वाद दे हे, ता वो वरदान ओला सत्य करिस कोन? बोले, महाराज दशरथ ह। ते पाय के महाराज दशरथ ला जस मिल गे, जस। हाँ, जस मिल गे। कइसे? एदे तीर सुनन वो। महाराज दशरथ ला जस मिल गे, अउ जस मिल गे कोन ला? लक्ष्मण जी ला जस मिल गे। हाँ, अउ अपजस कोन ला मिल गे? बोले, अपजस, दू झन ला अपजस मिल गे, मंथरा अउ कैकेयी। ये दू झन मन मानस में अइसे पात्र हो गे, जे आज भी संसार में वो दूनों झन के नाम ला रखे बर आदमी सोचना पड़ जथे। आज तक वो संसार में कोई अपन बेटी के, अपन बहिनी के नाम ला न मंथरा रखिस, न कैकेयी रखिस। इतना कलंकित हो गे। हाँ, नहीं तुंहर गांव में एकाध झन कोनो कैकेयी होही, नहीं त मंथरा नाम के होही, त हाथ उठा के बताओ। हाँ, ये मन अपमानित हो गे। हालांकि एक दृष्टि में देखन तो हमर माता कैकेयी वंदनीय है। मानस में माता कैकेयी निंदनीय भी है और वंदनीय भी है। हाँ, किसी ने बहुत सुंदर कहा है, किसी ने बहुत सुंदर कहा है, कैकेयी की जबान अगर काली नहीं होती, कैकेयी की जबान अगर काली नहीं होती, तो भारत में न कभी दिवाली होती, न कभी होली होती, न कभी दिवाली होती। माता कैकेयी के बहुत बड़े देन हे रामचरित मानस में। लेकिन का करबे, अपजस के भागी बन गे, अपजस के पेटारी बना दिस ए मन ल, दोनों झन ला। हाँ, अपमान मिल गे। तो मानस में हम पढ़ के देखन, कोन ल जस मिलिस, कोन ल अपजस मिलिस, कोन ल लाभ मिलिस, कोन ल हानि मिलिस, काकर जीवन होगे, काकर मरण होगे, ये सब समय चक्र घटना के अनुसार जेन ल जइसे मिलना रथे भरत महाराज, वइसने सब ल मिल जाथे। गुरु वशिष्ठ ह भरत ल समझात हे। हाँ, अब भरत ल का किहिस, बोले, भरत जी ला धर्मसार कहे हे। हाँ, धर्मसार। भगवान राम सामान्य धर्म, लक्ष्मण विशेष धर्म और बोले शत्रुघ्न विशेषतर धर्म और राम कथा के भरत, भरत ला स्वयं धर्मसार कहे। समझब करब करब तुम जोई, और धर्मसार जग होई हित सोई। भरत महाराज के कहना, भरत के कहना, भरत के करना, भरत के समझना, ये सब ला धर्म के सार कहे। हाँ, धर्म के सार, ठीक है, ये सब ला धर्म के सार कहे गा। और हर व्यक्ति के जीवन में धर्म होना जरूरी है, हर व्यक्ति के जीवन में धर्म होना चाहिए। संस्कृत में एक बहुत सुंदर श्लोक है, "एषा न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शून्यं न गुणो न धर्मा, ते मृत्युलोके भूमिभारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति।" जे व्यक्ति के जीवन में धर्म नहीं है, जे व्यक्ति के जीवन में पूजा पाठ, आराधना साधना, जप तप नहीं है, भगवान के नाम नहीं है, वो व्यक्ति के जीवन हा बिन पूंछ पशु के समान है। हाँ, फिर ओकर अउ हमर में कोई अंतरे नहीं है ना, जीवन ह एकदम सिमट के रही जथे। हाँ, तो फिर काय करबे, आजकल आदमी ह, हाँ, कलयुग में जेने चीज ला मत कर कबे, तेने चीज ला करथे। हाँ, धर्म के काम करो जी, धर्म के काम करो जी, आदमी। हाँ, एक जगह अइसे काम करे रहाय। तुमन बताओ, गणेश जी महाराज ला मुसवा म चढ़ के, मुसवा म छोड़ के कहीं देखे हो, चढ़े देखे हो? देखे हो? नहीं देख, छू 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 थोड़ी देखे हो? नहीं बइठे ना, वो मुसवा में चढ़थे। त महासमुंद में एक झन कइसे करे रहाय, गणेश भगवान ला बड़े जान बुलेट में बइठार दे रहाय। हाँ। अब एक जगह त हद कर दे रहाय, गणेश पर्व चलत रहाय। अब गणेश जी महाराज ला कइसने बनाए रहाय बताओ, केरा केरा गणेश। काकर? केरा केरा के। अब मंच में चढ़हूं, पांव परहूं कि जात रहे हों, अब अइसे पांव परत परत हब ले गणेश भगवान ला देखत रहे हों, हब ले देखथों, या बिना सोंड़ के गणेश। हाँ, सोंड़ नहीं है गणेश के। मैं कहेंव, बड़ा विचित्र बनाए हो जी, ये गणेश भगवान बनाए हो, अच्छा है, केरा केरा गणेश है, लेकिन एकर सोंड़ कहाँ है कहेंव? त वो आयोजक समिति काय कथे, का करबो भैया, बनाए बर बना डरे हन। हाँ, त बहुत अच्छा है तुम्हर गणेश, केरा केरा गणेश। हाँ, त एकर सोंड़ कहाँ है कहेंव? तब बनाए बर बना डरे हन भैया, लेकिन काय करबे, एकर सोंड़ अतका केरा पाक के गिर गे कथे। लेन त ते कइसे करबे अब? मैं कहेंव, बड़ा विचित्र आदमी हो जी, के दिन में बलाहो जी मोला, अइसे कहेंव। त वो मन का कथे, तोला 6 दिन में बलाहन कका, अइसे कथे। त 6 दिन, अउ के दिन ले बइठथे गणेश जी? 6 5, वो बाँच गे ना। मैं कहेंव, जब 6 दिन ले एकर सोंड़ अतका केरा पाक के गिर गे हे, त 5 दिन के आत ले अउ का का नी पाकही? हाथ, नाक, मुंह, कान, सब पाक जही। त काला ठंडा करहू तुमन ह, कहेंव मैं। त काय कथे, अब ओला अउ काय ठंडा करबो गा कथे। त कइसे? माई पीला प्रसाद बना के बांट के खाबो कथे। लेन ते कइसे करबे? अइसने धर्म काम करने वाला ये संसार में है, लेकिन धर्म के काम होना चाहिए तो कइसे होना चाहिए? बोले भरत के समान। हाँ, भरत बोले कोन? बोले भरत ह भगवान के भी भगवान है। हाँ, जगु राम जप राम जप जेही। भगवान भरत जी भगवान के भी भगवान है भरत। अउ धर्म सार हे ओह, धर्म के सार हे भरत जी महाराज। अउ भरत जी के प्रसंग से हमला सीख मिलथे। हाँ, भरत जी साफ स्पष्ट कहि दिस गुरु वशिष्ठ ला, ये जे समय ये राजपाट ला सौंपने वाला रिहिस, तेन समय भरत ला राज सौंपइया रिहिस ए मन ह। त भरत जी महाराज कहि दिस साफ, गुरुदेव, यदि मोला बंटवारा चाही, त मोला संपत्ति के नहीं, बल्कि विपत्ति के बंटवारा चाही। हाँ, बोले, संपत्ति काकर ए? मोर संपत्ति रहतिस त मैं राज सिंहासन ल लेतेंव, मोर संपत्ति रहतिस त मैं अधिकार मांगतेंव। बोले, संपत्ति तो मोर नइ होय। बोले, काकर ए? बाबा तुलसीदास जी रामायण में लिखे, संपत्ति सब ही राम के आही। सब संपत्ति राम के, मोर नइ होय। संपत्ति सब ही रघुपति के आही। ये जतका संपत्ति हो भगवान के, राम जी के, अउ दूसरा के संपत्ति ल मैं अपन नइ लंव। मोला यदि चाहिए त मोला विपत्ति के बंटवारा चाहिए। हाँ। ये भरत जी महाराज, हाँ। हाँ, चलो, हमर संगवारी मन के एक ठक भजन के मांग रिहिसे, ओला पूरा करथों। एक ठक बहुत सुंदर से भजन शिव जी के, चलो, प्रेम से बोल राजा रामचंद्र के जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। डोरी सांस के बंधे बम्बोला ले, डोरी सांस के बंधे बम्बोला ले। डोरी सांस के बंधे बम्बोला ले, डोरी सांस के बंधे बम्बोला ले। डोरी सांस के बंधे बम्बोला ले, डोरी सांस के बंधे बम्बोला ले। डोरी सांस के बंधे बम्बोला ले, डोरी सांस के बंधे बम्बोला ले। जीव शिव हे, शिव जीव हे, जीव शिव हे, शिव जीव हे, पच रतन के चोला हे, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम्बोला ले, डोरी सांस के बंधे बम्बोला ले, डोरी सांस के बंधे बम्बोला ले, डोरी सांस के बंधे बम्बोला ले। बिन तोरी इच्छा सरी जगत में नइ हाले डारा पारा। मंद मंद पुरवाही डोले, जीव जति पाए दाना। कन कन मा नस नस मा भोला, तोर परछो समाए हे। तोर किरपा ले धरा धाम में जीव आए अउ जाए हे। आदि अंत के नइ हे चिन्हारी, सगरो भगत बर तोर दुआरी। आदि अंत के नइ हे चिन्हारी, सगरो जगत बर तोर दुआरी। 23 लगन के ये डोला हे, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम्बोला ले, डोरी सांस के बंधे बम्बोला ले, डोरी सांस के बंधे बम्बोला ले, डोरी सांस के बंधे बम्बोला ले। मया के छइहां म मोला बीज ह बन हो जाए। भक्ति के तोर रंग म रंग के जीव अमर हो जाए। मान जथस तैं कभू एक छन मा, कभू जुग जुग मा नइ मानस। नइ हे कोनो मन के भाव हा, तेन ला तैं हर नइ जानस। अर्पण कर दो शिव के चरण मा, खेमराज साधे मन मा। अर्पण कर दो शिव के चरण मा, खेमराज साधे हे मन मा। माटी के ये चोला ए, जाना तोला मोला ए। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव हे, शिव जीव हे, जीव शिव हे, शिव जीव हे, पांच रतन के चोला ए, जाना तोला मोला ए। डोरी सांस के बंधे बम भोला ले, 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 डोरी सांस के बंधे बम भोला ले। प्रेम से बोल शंभुनाथ कैलाशी की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। मानस रूपी मान सरोवर में गोता लगाने वाले परमहंस गुरु वशिष्ठ भरत ल समझाते हुए कथे कि भरत, अस विचार केहि देई दोषु, व्यर्थ काहि पर कीजै रोषु। व्यर्थ काकरो ऊपर दोषारोपण करना ठीक नहीं है भरत। ये संसार में काकर ऊपर टीका टिप्पणी करबे, कोन ल दोष देबे, ये सब विधाता के हाथ में है संसार में। हाँ, काबर दू झन ल दोषारोपण करे रहिस हे भरत जी ह, दू झन के ऊपर दोषारोपण करे रहिस, ते पाय के ओला समझात हे। हाँ, चलो, पीला बत्ती के संकेत हे, मर्यादित मंच हे, विभिन्न मानस मंडली ला आप ला सुनना हे एक अंतिम प्यारा सा भजन। हाँ, और एक अउ साथी मन के विशेष मांग रहिस हे, आओ भजन ल मंच के माध्यम से आप तक पहुंचान। दुनिया के सबसे बड़े शिवलिंग भूत भवन भोलेनाथ भगवान शंकर जी भूतेश्वर नाथ महादेव, ओकरे बहुत प्यारा सा भजन आप हम सब मिल करके चलन ओ भगवान के पावन दरबार में। चलो, अब एमे सब ला मीठी मीठी ताली के साथ सम्मान करना है, कंजूसी नहीं करना है। सब झन बैठे रहे हन। अब हमरो मन के बैटरी के लो चलत हे अभी कंटिन्यू। हाव, 2-3 दिन सुतथन ना, त एक दिन के नींद ह पूरा होत होही। 2-2 घंटा सुतई है तो वो भैया जानत हे। हाव, अब ओकरो हालत उसने हे अभी ओहा। अब कैसे आगे तेल कथों भाई मैं हा। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। जय शिव शंकर अवघट दानी भूतनाथ कैलासी। जय भैरव जय महाकाल जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघट दानी भूतनाथ कैलासी। जय भैरव जय महाकाल जय गिरिजापति अविनाशी। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा। भगत मन पुकारे झटकुन आ जा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा। भगत मन पुकारे झटकुन आ जा। जागो जागो भोले जागो जागो, जागो जागो भोले जागो जागो, जागो जागो भोले जागो जागो, जागो जागो भोले जागो जागो। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आ जा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आ जा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आ जा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आ जा। कोनो धुनी रमावे, जय हो। कोनो हाड़ा चबावे, जय हो। कोनो पतरा गावे, जय हो। कोनो चिलम दबावे, जय हो। कोनो धुनी रमावे, हाड़ा चबावे, पतरा गावे, चिलम दबावे, कोनो हा बजावे गड़वा बाजा। एक ठा बोलेरो क्रॉस कर दिस। कई झन मन ला मस्त ताली बजाहू केहेन दाई हो, मस्त बजात हे भैया, मस्त इकर ताली के आवाज आत हे। अइसे लागत हे इकर ताली के आवाज ह जानो मानो ये पेंडाल ह उड़ा जाही का। ईमान से अइसने ताली, अउ कई झन मन अइसे बइठे हे जानो मानो कोनो दू चार थपरा मार दे तइसे हा दे। उसने बइठे रहू तो भगवान शिव जी के बराती के भजन चलत हे, अउ कई झन उसने बइठू तो नी बने ना भाई। हाँ, भगवान के भजन में सब ला आनंद, मन प्रफुल्लित होना चाहिए। चलो, भगवान शिव जी के बरात जात हे, अउ कइसने बरात जात हे? हाँ, ते दे सिंगार करे शंकर भगवान, जटा म गंगा, माथा म चंदा, घेंच में सांप के माला, कान में बिच्छी के बाला, अउ वहू ह बिना पेंच वाला। हाँ, शंकर भगवान कथे, हम कहाँ छेदे के पाबो दादा, एक काम करो, अरे बिच्छी हो, तुमन खुद ड्रिल मशीन हो, छेदो अउ खुसर जाओ कि। हाँ, जटा म गंगा, माथा म चंदा, घेंच में सांप के माला, कान में बिच्छी के बाला, वहू बिना पेंच वाला, कनिहा म बागंबर छाला, बेल्ट पहिने ढोड़िया सांप ते ह बिना किलिप वाला। शंकर भगवान जात हे, नाचत गावत, 16 लाख बरतिया मन सम्मिलित होए हे। चलो हमन संघरथन, अउ एक बार भगवान शंकर के बरात में दोनों हाथ ल ऊपर उठा लो, पीछे वाला उठावो फूलमती। हाँ, रेडी, चलो। तिक मन उठावन वो, लोग लइका धरे, तिकर मन के छूट हे। उठाना, अउ जे हाथ नहीं उठाते, अइसे कुछ को सोच बाय उठाओ के। रेडी? हाँ, चलो। 1, 2, 3, 4। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे, झटकुन आ जा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे, झटकुन आ जा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे, झटकुन आ जा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे, झटकुन आ जा। जय हो। रिंगिर चिंगिर डोरे मुड़के तेरे कान, रही रही के देखो रे झूमे रे मसान। रही रही के देखो रे झूमे रे मसान, रही रही के देखो रे झूमे रे मसान। कोनो ढाई मुड़ी ले गा करे तोर बखान, कोनो मरे मुर्दा में डारथे परान। कोनो मरे मुर्दा में डारथे परान, कोनो कोनो मरे मुर्दा में डारत हे परान। धुआं देख के लजावे, जय हो। गिधवा नजर गड़ावे, जय हो। बलिया बड़का कमावे, जय हो। गिधवा बड़के सियावे, जय हो। धुआं देख के लजावे, नजर गड़ावे, बड़का कमावे, बड़के सियावे, जनी तेरी खावे माँ राजा। चार्जिंग कम होथे दादा, ये चार्जिंग ला बना के रखना है। बहुत सुंदर सुंदर से मानस मंडली ला भी सुनना है तुमन। भगवान शंकर के बराती में सब झन, हाँ, एला बरकरार रखना है। अउ बराती मन कइसना जात हे, कई झन के मुंह नहीं, कई झन के आँखी नहीं, कई झन के नाक नहीं, कई झन के हाथ नहीं, अउ कई झन के कहीं चीज नहीं। हाँ, एमे लिखा है, को मुखहीन विपुल मुख काहो। कइसना रही देखू, देखबो कि के घाव बताओ, तुम्हर बीच ले निकालहूं मैं। जोरदार ताली बजावे घाव। अब बीच ले निकालत हो, दाई बइठे तेकर बीच ले निकालहूं। हाँ, संभाल के रहो, ठीक है। अब एती तेती होई तेला तुमन जानो, तुमन संभालहू। चलो, ये में एक से एक बढ़ के मंतर हे में। चलो, अभी बीच ले निकाला। ये दे वो, ये दे, एला पूछथे कई झन मन ते देखात बर धरे हो। ये दे एक ठक हाथ हे, अब एक ठक हाथ ले अजरहा भूंज के खा दे। अब एक ठक आँखी हे, अब ये आँखी ल वो बेंदरा मुड़ी सूजी में कोचक दे। ये दे, एक आँखी नहीं हे। अब ये कोई भी डहर ले, किरण भैया डहर भी देखथे, अब एती तेती ले, सत्या भैया भी देखत हे। तेकर नाम हमन किलिम बोमरम रखे हन। का नाम? हाथ, चलो हमन जाबो, दोनों हाथ ला ऊपर उठा लो, रेडी। हाँ। क्या बात, चलो, वन, टू, थ्री, फोर। मोर महादेव बइला म चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा। जय भैरव, जय महाकाल, जय गिरिजापति अविनाशी। मोर महादेव बइला म चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजा दे आबे। जय हो। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी। जय भैरव, जय महाकाल, जय गिरिजापति अविनाशी। मोर महादेव बइला म चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। बोलो हर हर महादेव की। हाँ। राधे राधे। कोने चाय पिला दे कहात? सब बर व्यवस्था होही दादा, चिंता करे के बात नहीं। ले माँ। राधा गोरी, राधा गोरी माँ। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। बजही नगारा एसो के साल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। बजही नगारा तोर चाल मा। बजही नगारा तोर चाल मा। जय हो। छोटे मोटे, आय हाय, ओए होए, हाँ। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के। ए भुइयां ला सेरा, भुइयां ला सेरा, ऊपर म बइठे कन्हैया। ए हो, छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के। ए भुइयां ला कन्हैया। अरे, अरे, अरे।